संगवारी मन ला यार। संगवारी हो, मया दुलार दीजिए संगवारी हो। अभी नवरात्रि, नवरात्रि के बाद दीपावली, अउ दीपावली में जानते हो आप मन झकाझक, झकमक झकमक लाइट वाइट लगाए ला चालू हो जाथे। वैसे ही हमरो काम ह बढ़ जाथे, बढ़थे ऐसे भी कि हम लाइट वाइट लगाथन। तो अभी पूरा जितना झालर वाला लाइट वाइट लगे हे, तेला हमर पूरा टीम के द्वारा लगाए गए हवय। हमर पूरा टीम यही लगे हवय, है ना। बहुत अच्छा, चारों मुड़ा पूरा लाइट झूमर बहुत तगड़ा तरीके से लगे हे। लेकिन यहाँ होने वाला है कुछ, ये घर नो है ना कोई महल है, तो काय ये हवय टेंट, जो एक खाली जगह में बनाए गए हे मेन रोड के। यहाँ होने वाला सत्संग, गुरु गोविंद सिंह के फोटो आप मन देखतेच हव। तो यहाँ सिंधी समाज है जेन मन, वो मन करवावत है भव्य तरीका से, बहुत अच्छा पंडाल देखत हव, चारों तरफ बढ़िया, बहुत मस्त लगे। तो मोर मयारू संगवारी हो, आप मन ये लबरा टूरा ह तो बता दिस कैसे लगे वैसे लगे, लेकिन आप मन ला यकीन थोड़े होही। चला भीतरी में दिख के देखाथन कि हकीकत में सही लगे हे कि नहीं संगवारी हो। मैं हूँ नानू भैया, आप मन के चुप्पे कल माँ कसम बिना बताए लाइक कर दे हो, कमेंट कर दे हो, चैनल में नए हो जुड़ जाओ, जय माता दी बोल दे हो। संगवारी हो, चला देखो ये टूरा बोलिस हे तेन सही बात हे कि नहीं संगवारी हो, आप मन आँखी में देखो तबे पतियाव। हाँ हाँ जी हाँ संगवारी हो, यहाँ पर आप मन ला एक मानव रहित लड़का दिखाई देवत होही, ये कोई नानमुन आदमी नो है संगवारी हो। हाँ जी हाँ, ये है यहाँ के इंजीनियर साहब है, जेखर नाम है संत कुमार निर्मलकर। जी हाँ संगवारी हो, यही यहाँ के पूरा डायरेक्शन करे गे हे। जी हाँ संगवारी हो, लाइट वाइट सब एकरे करता धरता है। जी हाँ संगवारी हो, जहाँ बिगड़े हे बने हे यहीच है। संगवारी हो, आगू बढ़ के आप मन ला दिखाई देही भव्य पंडाल अउ झूमर। जी हाँ संगवारी हो, जेला हमर टीम ह लगाए, टीम ह लगाए के डिंक मारत रहिस टूरा ह। अरे ये हरे बहुत भव्य पंडाल, जेला देखाइस हे सहीच में हे, ये कोई मजाक वाले बात नहीं है। संगवारी हो, ये हरे पंखा, जेकर चले से गर्मी आप मन ला उत्पन्न नहीं होवय। जी हाँ संगवारी हो, लाइट वाइट के पूरा ध्यान रखे गे हे, कुर्सी टेबल सबके व्यवस्था हे, काबर के आप मन ला नीचे बैठे तो चींटी काट सकत हे। जी हाँ संगवारी हो, एकर आप मन ला खास ध्यान रखे ल पड़ही अउ रखे हवय। जी हाँ संगवारी हो, मैं अतके बोलहूँ, जहाँ भी रहो स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ल बगरात रहो। जय जोहार।